सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नागरिकता संशोधन कानून के खिलाफ सोनिया गांधी के नेतृत्व में 19 विपक्षी दल के नेता राष्ट्रपति रामनाथ कोविंद से मिललन आउ नागरिकता संशोधन कानून पर फिन से विचार करे के मांग कैलन। देश के अलगे अलगे हिस्सा में सीएए के खिलाफ मुसलमान सभे के विरोध प्रदर्शन जारी है। दिल्ली के जाफराबाद, सलीमपुर, ब्रिजपुरी में जम के पत्थरबाजी के घटना होयल। दिल्ली पुलिस कैल देर रात तक पैदल मार्च। दिल्ली के उपराज्यपाल दिल्ली के निवासी सभे से कैलन शांति के अपील। झारखंड के चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, हिम्मत है त कांग्रेस पाकिस्तानी सभे के नागरिकता देवे के करे वादा। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जामिया घटना के तुलना जलियांवाला बाग से करलन है। डीआरडीओ उड़ीसा तट से कैलक सुपर सोनिक मिसाइल ब्रह्मोस के सफल परीक्षण। फिलीपींस खरीद सका है भारत से सुपरसोनिक ब्रह्मोस मिसाइल। पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी लोकसभा में सीट के संख्या 1000 तक बढ़ावे के कैलन है सिफारिश। सुप्रीम कोर्ट में नागरिकता संशोधन कानून पर सुनवाई आज हो सका है। उन्हें जामिया मामला में याचिकाकर्ता से सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट में अपील करे के निर्देश देलक है। पाकिस्तान के सेना प्रमुख परवेज मुशर्रफ के पाकिस्तान सुप्रीम कोर्ट के 3 जज के बेंच सुनौलक है सजाए मौत। पाकिस्तानी सेना कर रहल है परवेज मुशर्रफ के बचाव। पाकिस्तान भारत के हवाई हमला के डर से 14,000 फीट के ऊंचाई पर गिलगित बल्तिस्तान में लगौलक है चीनी रडार। तुर्की में 609 साल पुराना मस्जिद के क्रेन के मदद से 4 किलोमीटर दूर सुरक्षित ले जायल गए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के खिलाफ महाभियोग पर वोटिंग आज। मगही के कबीर मथुरा प्रसाद नवीन के याद में उनकर पुण्यतिथि के अवसर पर साहित्य सर्जना परिषद बड़हिया में आयोजित कैल गेल कवि गोष्ठी। नामी गिरामी रंगकर्मी निदेशक योगेश चंद्र श्रीवास्तव के होयल 82 बच्छर में निधन। उ भारत नाट्य उद्योग मंदिर के स्थापना कैलन हल। उनकर याद में प्रयास पटना 21 दिसंबर के आयोजित कर शोक सभा। आज गया जी में बैठक बिहार कैबिनेट। गया जी के मिल सका है कैकन गो सौगात। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मगध के 3 दिवसीय दौरा पर कल सांझ के गया जी पहुंचलन। वो बोध गया और विष्णुपद में पूजा अर्चना भी कैलन। और अब खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के बीच दोसर का एक दिवसीय मैच आज विशाखापट्टनम में खेलल जाए। अभी वेस्ट इंडीज 1-0 से आगे चल रहा है। बेल्जियम में साइकिल रेस हो रहा हल कि बीचे में एगो कुत्ता आके घुस गए और साइकिल चलावे वालन के परेशानी में डाल देलक। जहां तक मौसम के सवाल है, अभी शीत लहरी तो न चल रहल है, बाकी कल से कनकन्नी बढ़ गलक है। ठंडा से सभे कोई बच के रहता थे। और अंतिम में चलित चलित अपने सभे के भुलेटन काका के फिर से राम राम।